में जाए वाला हो क्रिकेट खेले, तो तुम मन के भी जरूर दिखाबो। हाँ तो ये देख सका था हमें नहीं बच्चे दिन क्रिकेट खेले के लाइन, तो वहाँ आदमी मन भी खेला था मन के मन के देखा वहाँ। बाहर फिलहाल मैं एखान निकले जाते एखान मोर संग मन क्यों ना है, तो संग मन सब काम मन करा था, तो मैं एखान निकले जाते हो। आज के व्यू कितना अच्छा दिशा दे नज़ारा, तो भी देख कितना कितना दामी दिशा दे। ये साइड को देखे ख्याल सादा ले इस साला इवन नहीं जब पानी आए बोले ढोंगा बेच गिरे तो मैंने के भी बताई। तो इसके नज़ारा कुछ ई टाइप के दिशा थे। तो और ई के हमिन के घर जाए रास्ता इसे देखी सकल कितना अच्छा दिशा थे। श्रिया देव प्रणाम, मन भी प्रणाम के श्रिया देव के। तो इसके चलते हमें कितना कितना चलते हैं। तो हे बटे जात हैं फिलहाल। तो देख सकता था वहाँ आदमी तो दिशा धन की नीचे धन तो इनके पता ना के और मगे दिशा दे यहाँ आदमी मन। हाँ हाँ नहीं ना अबे सॉरी हल्का मिस्टेक होल नहीं, तो बड़का बड़का खेला था तो एखन मैं जाबू तो मोको खेले के चांस दे पाएँ, तो मैं भी खेलूँ तुम मन के जरूर दिखाबू मैं खेलू सके। फिलहाल मैं पूछ जी को यहाँ मैदान, तो तुम मन के दिखाबू। हाँ एखन मैदान में किसी खेला था बॉल क्रिकेट, तो अहन अहन से बड़का बड़का खेला था बाजी चला थे, तो तुम मन के एखन मैं दिखा तो बाजी चला थे सके। और आदमी भी भीड़ हैं बैठ हैं पूरा ताली वाली बजा हैं छक्का मारे हम चिल्लाए दें, तुम हम भी जानते हैं किसी चिल्लाएं। तो वो एखान फील्डिंग फील्डिंग आड़ो था एखान कौन साइड के ऑस्ट्रेलिया की इंडिया के बैटिंग करो थे, तो बैटिंग करो थे जेकर नाम ये रोहित शर्मा और रे शेर नाम ये क्या है ना टाकले शर्मा की क्या नहीं से, तो रोक तुम मन के दिखा दो। मैं मैच चला थे तो देखे सकल कितना भीड़ है ने पूरा फील्डिंग विल्डिंग काटो थे, तो इन्हें दर्शक मन भी आई छी देख के लाइन। तो कुछ देर बाद मैं भी खेलबो, तो आज मैं हे बटे खेले के चक्कर में ब्लॉग भी बना लो तो तीन मन भी देखा था कितना खेला था हम इनसे बड़का बड़का हैं। लाठी रहता मारतो ना बेट।